करे अदब इत्मीनान जो खिताब के दो साईं जी बड़ी मेहरबानी बड़ा एहसान साईं मौलाना कारी रसूल बख्श साहब हर साल बल्कि हर महीने सोने दस्तगीर जी यानी कनुआ हर साल वडी अकीदत सा वडी मोहब्बत सा मदीने वाले साईं जो मिलाद कनुआ परिवारन के मोहल्ले वारन के मुबारक जो कारी साहब सा बा बेली थी रहा हैं ऐं उन्हनि सां ताउन करे रहा हैं अल्लाह कारी रसूल साहब जी मेहनत कबूल फरमाए कारी साहब जी जमात के मस्जिद के मदरसे के रब्बुल आलमीन मजीद तरक्की अता फरमाए असा जे हर दिल अजीज मुजाहिद इस्लाम मुफ्ती अहले सुन्नत उस्तादुल उलमा शेखुल हदीस हजरत क़िबला से मुफ्ती फैज मोहम्मद सिकंदरी दामत बरकातुहुल आलिया उन्हनि जो मेहरबानी जो तमाम मसरूफियत मां साईं जन टेम कड़ी तशरीफ फरमा थिया अल्लाह के साईं के शादाबाद फरमाए नारे तकबीर नारे रिसाल या रसूल अल्लाह बड़े आवाज नारे रिसाल नारे तकबीर नारे हैदरी नारे होशिया उलमा अहले सुन्नत الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا وشفيعنا ونبينا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وذرياته وأهل بيته أجمعين أما بعد فقد قال الله عز وجل في كلامه القديم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الناس قد جاءكم برهان من ربكم وأنزلنا إليكم نورا مبينا صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم الأمين ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل وسلم وبارك على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وصحبه أجمعين واجب الاحترام معزز سامعین و ناظرین
हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे विलादत बा सादत जे खुशी में मुनाकिद कयल इन मुतबर्रक महफिल में हजरत अल्लामा मुफ्ती शाहनवाज ज़ीन मजदूर जंजे तवस्सुस सां हाज़री जी सादत नसीब थी। मूं आवाज़ अॻियां क़ुरान करीम जी एक आयत सगोरी तिलावत कई आहे जंहिंजे मुनासिबत सां अवां जे ख़िदमत में कुछ ॻाल्हियूं अर्ज़ कयूं वेंदियूं। अल्लाह ताला जे ज़ात खां दुआ है अल्लाह ताला तव्हां असांजी हाज़िरी क़बूल फरमाए ऐं बानियाने महफ़िल के अल्लाह ताला दारैन जो सआदतों नसीब फरमाए। आमीन। दोस्तों, अजीजों, मुसलमान भाइरों, तवाए असांजे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ुहूर मुबारक जा टे मरहला एक आहे हुजूर जे तख्लीक जो मरहलो, ॿियो आहे नबी करीम अलैहिस्सलाम जे विलादत बासआदत जो मरहलो ऐं टियों आहे हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे बेसत जो मरहलो। उन्हनि खे तव्हां ईअं खणी इन लफ़्ज़नि सां यादि कयो त हिकु मरहलो आहे ख़िलक़त मुहम्मदी जो, ॿियो आहे विलादत मुहम्मदी जो ऐं टियों मरहलो हुजूर जे ज़ुहूर जो आहे बेसत मुहम्मदी, यानी जंहिं वक्त नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह जे हुक्म सां नबुव्वत जो ऐलान फरमायो। सुभान अल्लाह। ये टे मरहला हुजूर अलैहिस्सलाम जे ज़ुहूर मुबारक जा रबीउल अव्वल जे महीने में तव्हां ऐं असां हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे ज़ुहूर जो जेको ॿियो मरहलो आहे विलादत मुहम्मदी, उन जो बयान कंदा आहियूं, ॿुधंदा आहियूं ऐं उन जे बारे में महफ़िलुनि जो इनेकाद कंदा आहियूं। पर मूं जीअं अर्ज़ कयो त हुजूर जे ज़ुहूर जा इहे टे मरहला। सुभान अल्लाह। खिलकत जो मरहलो सब खां अव्वल, विलादत जो मरहलो तमाम नबियन जे अचण खां बाद में, बेसत जो मरहलो 40 सालन जे उम्र में हुजूर अलैहिस्सलाम नबुव्वत जो ऐलान कयो। नबी बणिया न, या मां वज़ाहत वरी बि अर्ज़ कंदुसि, हुजूर अलैहिस्सलाम नबी अॻे खां हा, पर ऐलान जेको हुजूर फरमायो उहो 40 सालन जे उम्र में फरमायो। सुभान अल्लाह। हाणे मां आयत जे ज़िमन में चंद गुज़ारिशूं अर्ज़ कंदुसि। न जलसे कराइण वारो किथे आहे बुज़ुर्ग, नालो छा आहे बाबा? कारी रसूल बख्श। मूंखे हिदायतूं कई पे कुझु जो मूंखे तो चई ऐं मूंखे मच्छरायो आहे, न चवी हा त पोइ मूंखे जीअं अचे हा तीअं बयानु करे वञा, पर तो मूंखे कयो आहे सुठी ज़हन में ॻाल्हि विहारी अथई, हाणे अलाह करे ख़ैर। सुभान अल्लाह। तकदीर खां अॻु में सम्झाणी न ॾिबी आहे त हीअं या हीअं, पोइ माना सर उमिरि हलो फिरी गिरी पोइ कसुहाई ॻाल्हि थी। सोने अलाह कंदो ख़ैर। तव्हांखे कारी साहब जी पारात हुजे, ईअं न हुजे मुंहिंजे तकीर खां पोइ सुबुह खां चयो त ॿ टपड़ को बि खणो आहे। कोशिशि कंदुसि, ईअं न आहे जो माण्हू ईअं को जाठो हणी का ॻाल्हि कंदो, न। इंशाअल्लाह जेका ॻाल्हि हूंदी उहा दलील सां हूंदी ऐं उन जो ज़िम्मेदार मां पाण हूंदुसि। सुभान अल्लाह।
हितां जा आलिम समूरा वेठा उन्हनि जे मथां ज़िमेदारी न मां पंहिंजे मथां खणंदुसि उन जो ज़िमेदार पंहिंजे तक़दीर जो मां पाण ई आहियां ॻाल्हि दलील सां हूंदी जेका बि हूंदी ऐं अहिड़ी हूंदी जेका सम्झ में बि अचे ईअं न आहे त को मंतकी उसूल तव्हां जेका मां बयानु करे वञा न तव्हांखे सम्झ में अचे न कंहिं ॿिए खे न बिल्कुलु सादा लफ़्ज़नि में सम्झाइण जी कोशिशि कबी पर हाणे टाइम थी वियो घणो मूंखे साईं मुफ्ती शाहनवाज़ मैसेज कयो हो 11:15 पर टाइम थी वियो आहे माशाअल्लाह 11:30 हाणे उहो अधु मुनो कलाक वियो बाक़ी जेको वञे अधु मुनो कलाक बचो उहा हाज़िरी थींदी हाणे मूंसां गॾु वॾे आवाज़ सां दुरूद शरीफ़ पढ़ो त पहिरियों आयत जो तर्जुमो सल्लल्लाहु या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह घबरायो न दुरूद ॿुधाया पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह अल्लाह ताला इरशाद फरमायो या अय्युहन नास क़द जाअकुम बुरहानुम मिर रब्बिकुम व अंज़लना इलैकुम नूरम मुबीना सुभान अल्लाह माशा हाणे सुस्त थी वेंदो त पोइ तकलीफ़ कीअं थींदी आवाज़ सां खुली सुभान अल्लाह बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह घबराए पोइ बि न अल्लाह ताला फरमायो या अय्युहन नास ऐ इंसानो क़द जाअकुम बुरहानुम मिर रब्बिकुम तहक़ीक़ आयो तव्हां मथे तव्हांजे रब जे तरफ़ खां बुरहान व अंज़लना इलैकुम नूरम मुबीना ऐं असां तव्हांजे तरफ़ रोशन नूर नाज़िल फरमायो जंहिंमां मुराद अल्लाह जो क़ुरान ऐं बुरहान मां मुराद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात मुबारक आहे अल्लाह ताला फरमायो तव्हांजे अल्लाह जे तरफ़ खां बुरहान आयो बुरहान जी माना दलील भी आहे बुरहान जी माना मौजज़ो भी आहे अल्लाह ताला तव्हां असांजे नबीअ खे हिन दुनिया जे अंदर मौजज़ो भी बणाए मोकिलियो त हुज़ूर खे दलील भी बनाए मोकिलियो हुज़ूर मौजज़ो भी थी आया दलील भी अल्लाह जे तरफ़ खां आया समझदार वेठा आयो दलील हमेशा कंहिं न कंहिं दावा जे पुठियां हूंदो आहे माण्हू दावा कंदो आहे पोइ उन दावा खे सही साबित करण जे लाइ सचे साबित करण जे लाइ त बाबा मां मुद्दई आहियां दावा थो मां कयां ही मुंहिंजो न दावा जो दलील आहे दलील हूंदो त दावा बि ॿुधी वेंदी अगर दलील कोन हूंदो त दावा खे ॿुधण जे लाइ केर बि तयारु न थींदो न को कोर्ट में न को कचहरी में न को पंचायत में न को कंहिं बि जगह ते दावा माण्हू कंदो त सभु को पुछंदो बाबा सबूत दलील तूं ॻाल्हि जो करीं थो सबूत कहिड़ो अथई अगर चवंदो सबूत मूं वटि आहे त हुन सबूत खे ॾिठो वेंदो दलील आहे त दलील खे ॾिसबो सबूत हुनजो सही आहे या न दलील हुनजो मज़बूत आहे या कमज़ोर आहे दलील सही आहे या न दावा त माण्हू करे थो त 5000 फुट जो प्लाट मुंहिंजो आहे पर कागज़ सबूत रखणी आयो त 2 नंबर खणी आयो पैसा ॾेई करे कंहिंखां 2 नंबर कागज़ ठहाराए खणी आयो अहिड़ो सबूत कोन हलंदो किथे न किथे ज़रूर पकड़जी पवंदो मज़बूत ठोस दलील कोन
कोने दावा हमेशा माण्हूअ जी सच्ची सही तरह थींदी आहे जॾहिं दलील उन वटि मज़बूत हुजे सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह ज़ोर सां चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह अगर दलील उन वटि न आहे त दावा ॿुधंदो केरु कोन ऐं दलील वरी मज़बूत हुजे दावा जो मदार दलील जे मज़बूती ते हूंदो आहे दलील मज़बूत हूंदो दावा तव्हांजी बिल्कुलु सही अगर दलील तव्हांजो कमज़ोर आहे दावा तव्हांजी त ॿुधी कान वेंदी केरु तव्हांजी ॻाल्हि ते बीहंदो ई कोन हाणे अल्लाह जॾहिं हुज़ूर खे दलील बणाए मोकिलियो त फरमाए बुरहानुम मिर रब्बिकुम तव्हांजे रब जे तरफ़ खां बुरहान तव्हांजे रब जो दलील तव्हां वटि आयो आहे हाणे मसलो इहो आहे त दावा खे सम्झूं त दावा कहिड़ी आहे जंहिंजो दलील अल्लाह हुज़ूर जे ज़ात खे बणाए मोकिलियो सुभान अल्लाह नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 40 सालनि जे उम्र गुज़रण खां बाद में यानी विलादत खां 40 साल पोइ अल्लाह जे हुकुम सां नबूवत जो ऐलान फरमायो बेसत मुहम्मदी जंहिंखे चइजे थो हुज़ूर ऐलान कयो त मां अल्लाह जो नबी आहियां मां थोड़ी अॻ में ॻाल्हि तव्हांजे ज़हन में विहारी हुई नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम नबी अगे खां हुआ ऐलान हुजूर 40 सालन जे उम्र में कयो सुभान अल्लाह नबी सही पैदाइशी नबी आहे जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह छो त इहो बि कुझु माण्हू झेड़ो वठी उथारियो त बा हुजूर खे नबूवत मिली 40 सालनि में भरिया 40 सालनि में या हुजूर आया त नबूवत जो ताज मुस्तफा जे मथे मुबारक ते हो सुभान अल्लाह कुरानी मिसाल तो दिया अल्लाह ताला हजरत यहया अलैहिस्सलाम जे लाइ फरमायो व आतैनाहुल हुक्म सबिया यहया अलैहिस्सलाम के असां नंढड़ाइप में हुक्म यानी नबूवत अता फरमाई हजरत यहया अलैहिस्सलाम जमण सां नबिया पैदाइशी नबिया हजरत ईसा अलैहिस्सलाम जे लाइ अल्लाह जो कुरान शाहिदा जने कौम हजरत बीबी मरियम जे मथा इल्जाम जी गाल पे कई मरियम तुझो अबो ये कोन हो खानदान तुझो ये कोन हो तुझी त शादी भी थियल काने पुटो किथां आंदोई अल्लाह जो हुक्म हो त तू न ॻाल्हाए जा असां जे बंदे ईसा अलैहिस्सलाम ने इशारो कजा वो खुद जवाब ॾींदो जॾहिं हज़रत बीबी मरियम पंहिंजे हंज में हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे खणी आई हुई माण्हुनि हज़रत बीबी मरियम सां इहो ॻाल्हायो तुझा वॾा ये कोन अबो तुझो ये कोन हो ॿार ये किथां आंदी तुझी शादी भी थियल काने कुरान फरमायो तो फअशारत इलैहि हज़रत बीबी मरियम हज़रत ईसा अलैहिस्सलाम ने इशारो कयो त मूंसां न ॻाल्हायो मूंखां न पुछो हिन ॿार सां ॻाल्हायो सुभान अल्लाह قالوا माण्हुनि सां चयो कैफ़ नुकल्लिमु मन कान फिल महद सबिया ऐ मरियम असां हिन ॿार सां कीअं ॻाल्हाईंदासीं जेको अञा पींघे जे अंदरि ॿार आहे इहो कीअं ॻाल्हाईंदो हंज में तूं हुनखे खणी आई आहे ॿार ॻाल्हाईंदा कोन्हनि खे जॾहिं क़ौम इहा ॻाल्हि कई हज़रत ईसा अलैहिस्सलाम ॻाल्हाइणु शुरू कयो क़ाल इन्नी अब्दुल्लाह आतानियल किताब वजअलनी नबिया हज़रत ईसा अलैहिस्सलाम फरमायो मां अल्लाह जो